सबके नमस्कार प्रणाम बा। आज हमरा संगे बानी शशि लाल यादव और भैया एगो बहुत बढ़िया गाना गइले बानी, क से कबूतर आ ख से खरगोश। तो हम चाहेम तनी भैया तनी गा के सुना दी। सबसे पहले जितना भी जियो बिहार भोजपुरी देखे वाला दर्शक बने आप सबके हम भोजपुरी गायक शशि लाल यादव सबके प्रणाम बा। और गाना हम सुनावा तनी क से कबूतर वाला। अरे बोला ये भौजी क से कबूतर सैया जी हमर चढ़ जाले ऊपर। अब तू बोला ख से खरगोश सैया के हमारा जागे जोश। ग से तू बोला गमला सैया जी को रस हमला। घ से ये भौजी हो बोल अब घर लागे सैया से डर, लागे सैया से डर, लागे सैया से डर, लागे सैया से डर। भैया राउर एगो औरी गाना बा धामिन सांप वाला, बड़ा ट्रेंडिंग करता कि हमर सापावा हई धमिनिया एक बेर जमीनिया पमांगता। कि हमर सापावा हई धमिनिया एक बेर जमीनिया पमांगता। एगो दूगो औरी गाना सुना दी। जरूर जरूर। ये गाना अभी ट्रेंडिंग में चलता। हाँ, ये गाना अभी चलता, बहुत बढ़िया चलता। लड़की कहती है अरे भाई रंगदार हमर है करे जा, दूरे रही हो कर सन कोलबा भेजा। अरे एही रे उमर में उ त मर्डर कैले बकाताना। फिर लड़का कहता अरे मारब गोलिया ताना कि भरती नली पटाना। अरे मारब गोलिया ताना कि भरती नली पटाना। अच्छा, आजकल भोजपुरी में बड़ा विवाद चलता। देखिए विवाद हुए होला जौना परिवार में ज़्यादा लोग रहेला, ज़्यादा थाली बर्तन रहेला उहे बाजेला। जरा घर में बर्तने ना होई ओकरा घर में का बाजी। तो भोजपुरी हमने के परिवार ह, ज़्यादा लोग बा, ज़्यादा बर्तन बा, तो बाज जाता ढूंढ ढूंढ बाजे दी ओकरा के। चलिए रउआ से मिल के बड़ा अच्छा लगला। ज़्यादा समय ना लेनी है, कैसे ही कहीं और ही जाएगा बा। तब तक लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद।